प्रार्थना और पढ़ाई दोनों नमा गे जरूरी रई। खूब प्रार्थना नना धर्मेसिन और नम्है चाला पच्चोन और खूब पढ़ाई हूँ नना। पढ़ाई और प्रार्थना दोनों नू अन्योन्याश्रय संबंध रई। इदिन एकदम सोच के होरमा ख़द्दर, पढ़ने वाला ख़द्दर इदिन और प्रार्थना और पढ़ाई दोनों बराबर चलना चाहिए। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। बहुत सौभाग्य की उल्ला नंग्है, उल्ला बरचा मानिम, उल्ला चुनुरा केरा, इन्ना नंग्है धर्म आयो जयंती उराँव गही, 21 दिन गही उपवास गही उपरांत इन्ना आखिरी उल्ला, उल्ला चइल बरचा, एकसन नंगा गे उपास तोड़रआ गे नंगा नलख मना लक्की रई, और वास्तव नू इन्ना नंग्है तीन तीन पहान बाबा गहरी माध्यम तिले संगे संगे नंग्है सत मार्गदर्शक श्री चितरंजन उराँवस गही अगुवाई ती ये धरती गे अम्म चिरआ लक्की रई, धरती आयो गे अम्म चिरआ लक्की रई, और एन्ने मानिम नंग्है बना पीढ़ी ती बरचका बिगो पहान बबस, बरगाँव राँव टोली ती बरचका नंग्है मनी पहान बबस। इस तरह से और नंग्है सत मार्गदर्शक चितरंजन उराँव बबस गही अगुवाई ती ये अम्म चिरआ लक्की रई और एन्ने लेखा नंग्है धर्म आयो, धरती आयो गे अम्म चिच्चा और पुनः फिर से अम्म झोंकआ लक्की रई और एन्ने लेखा पहला जल ग्रहण नना लक्की रई, होरमर ताली खरखा चिआ खुशी मंजा केरा कि 21 दिन के उपरांत इन्ना चंद बेड़ा नंग्है बरचा और एका दौले धर्म बाबा गहरी ख़ेक्खा मुन्दभारे आयो गे उपास तोड़ाय गही या जल चीरआ लक्की रई, अम्म चीरआ लक्की रई, या निमन अम्मे जियन हूँ निमन ननो, कयन हूँ निमन ननो, और वास्तव नू अच्छा अच्छा सोच बरआ गे अम्मे लेखा पवित्र हुरमी ओरी ती मना गे अम्म चिआ की ग्रहण मंजा, और एन्ने रूपे अक्कुन नंग्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म नंगन बार बार तेंगा लक्की रई कि हम सभी कोई प्रकृति के स्वभाव अनुसार अपना आचरण, अपना व्यवहार और प्रकृति का फल दे करके इस उपास तोड़ाई में प्राकृतिक फल के द्वारा, फल के माध्यम से इस तरह से उपास तोड़ा जाए। एन्ने नंग्है सत मार्गदर्शक चितरंजन उराँवस गही अगुवाई ती उपास तोड़ना गही ये विधान मना लक्की रई। अकय खुशी गही बेड़ा नंग्है मझी नू और एन्ने एदआ चाहोन वीडियो नू कि ई बग्गे नंग्है धर्म आयो, धर्म बाबा गहरी मौजूदगी नू इन्ना नंग्है धर्म आयो गही उपास तोड़ाय मना लक्की रई और या पहला फल ग्रहण नंजा एका भेसे नंग्है प्रकृति गही सोच, प्रकृति गही विचार, प्रकृति गही स्वभाव गही अनुसार एका लेखे मन्ने होरमर गे एख़ चिई, अम्मे होरमर गे प्यास बुझाबई और बिड़ना होरमर गे नगद दौले बिल्ली नन्नी अन्ने नंगा गे दौले नगद स्वभाव गही अनुसार फल चिआ की उपास तोड़आ लक्की रई। ई मझी नू होरमर गे खुशी लग्गिया कि एंग्है ख़ेक्खा ती एन हूँ चिओन, एंग्है ख़ेक्खा ती एन हूँ चिओन, एन्ने बआ के नंग्है होरमा भाई बहिन बगर अपन अपन ख़ेक्खा करो चिआ गे ओरे मना लक्कर रअनर, ओन्टा ओन्टा फल, ओन्टा ओन्टा दाना चिआ लक्कर रअनर। एका दौले केतना सुंदर शालीनता ती और केतना महान महिमा आभार मना लक्की रई इसन कि वास्तविकता नू धर्मेस गही एख़ नू रअर की धर्मेस गही नलख नना गे जिया अकय सुहान लग्गी। इन्ने बेड़ा नू नंग्है मझी धर्म आयो गही उपास तोड़आ लक्की रई। तो ई लेखा नम्है धरमन आगे परदा गे इसन पहान बिगु उराँव जो बना पीढ़ी पद्दन ता धरम बाबस एकदस आस बरचका रअस इन्ना सचमुच ई बाबस गही सोच विचार मंजा चाला आयो इन्ना ईस गे किरपा नंजा और इसन ओन्द्रा और दव दव इन्ना उपास तोड़आ लगी। ई धरम बाबा मनी उराँव ईस रअस, आस बरगाँव राँव टोली ती बहुत बढ़िया अगुवाई नना लक्कर रअस और इन्ना गणेश राम उराँव से हूँ बरचका रअस। चाला आयो गही शरण नू ई धरम आयो गे टो होरमर बरचका रअनर। तो एन इसन छोटा से एन संदेश मेना बेद्दोन कि नम्है इन्नन ता बना पीढ़ी ता पहान बाबस थोड़ा सा संदेश तेंगोस अपन कत्थन, ताकि इसन एकासे लग्गिया और एकासे एकासे निंगा गे मतलब विचार कुन्दुरा लगी अदिन तेंगन। इसन बरचकन रअन के जैसे सिरा सीता बहुत अच्छा कालता रहिया, तो इसन हेद्दे मनी और जैसन सिरा सीतन लगी, से जैसन इसन लगी, जे असन तीनों अड्डा कालता रई और जे काला पोल्लनर तो इसन हेद्दे नू जे आशीर्वाद हुरमिन तरा जरूरी रई कि एंगा गे चाला आयो धर्मेस गहिन कृपा आशीर्वाद ख़क्खरा तो सारा चीज ख़क्खरा केरा। एंग्है यही सोच रई। तो बहुत कोहा और बहुत सुंदर संदेश तेंगे। सचमुच सिरा सीता लेखा इसन बरनर आर गे होरमार गे बहुत सुख शांति ख़क्खरी। हर 21 तारीख की मनी और इस महीना का लगातार 2 दिन, मतलब उपवास तोड़ाई की कार्यक्रम मंजा और इसन जैम की प्रार्थना मनी, भजन मनी, प्रार्थना मनी और जितना भी इसन बरनर होरमार गे एड़पन सुख शांति ख़क्खरी। होरमार इन्ना अख़ना चाही कि नम्है भटकाव और बितकावन रोका गे ई धर्मेसिन सरना एड़पा तीन तीन अड्डा नू बंचकी रई। ईद केंद्र हेको, अदिके बाद नू पहला जो धर्मेसिन सरना अड्डा रई, आद हापामुनी घाघरा गुमला नू बंचकी रई, दूसरा बंचकी रई गजनी, कैरो और लोहरदगा गही प्रांगण नू। तो सचमुच इन्ना लगातार प्रयास और प्रचार मना लक्की रई कि नम्है आलारिन एकअम भी तरीका नना लक्की अपनाना रई। और जितना भी धर्म अगुवर रअनर एकअम भी संगठन ती नना लक्कनर आपस में प्रेम भाव उइया और एक दूसरे नू मदद नना और मदद ननोत होले नाम आगे परदा ओंगोत। तो सबसे मइय्याँ नम्है अपना धर्मन उइना रई, समाजन उइना रई और एक दूसरे नू समझना रई और समझा गे नमा गे कोशिश नन्ना रई कि अपना धर्म से प्यार करो, अपना सरना से प्यार करो, अपना सरना नू इज्जत नन्ना रई, अपना झंडा नू इज्जत नन्ना रई और ई झंडा गही किइय्या होरमर गे बरना चाही। तो एन्देर इवंदम बअर के एन बओन कि नीम ई वीडियो मेन के एरके, समझरके, बुझुरके और जब भी इस तरह से मनी नीकिम पैसा कौड़ी की चक्कर नू पोल्लनर उपास गुट्ठी तोड़ा गुट्ठी तो इसन बरनर और बढ़िया से इसन उपास पियास बहुत ही सुंदर तरीका से मनी काली। तो एकासे मना लगी अदिन पूरा वीडियो नू एदोन और नीम जरूर जरूर सब्सक्राइब ननके, लाइक ननके और अपन ख़ोंड़हन परदआ गे नीम हूँ सहयोग और मदद ननके। जय सरना। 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 जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। जय सिरा सीता। जय सिरा सीता। जय शक्ति खूँटा। जय शक्ति खूँटा। जय धर्मेस। जय धर्मेस। जय सिरा सीता। जय सिरा सीता। जय सरना। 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 जय सरना।